जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, अभी आने वाला है गणेश चतुर्थी। जी हाँ, गणेश चतुर्थी, जेला बेसब्री से इंतजार रहिथे लड़का मन ला। एक एक से समिति बना है, बाल समिति, युवा समिति। अब हमार वैसी हमरो समिति रहिस हे कुछ साल पहले, ओम शांति समिति। जी हाँ संगवारी हो, हमू मन अति करे हमन, जेखर बारे में आज खुलासा आप मन से करहूँ। संगवारी हो, बहुत बेसब्री से हमू मन ला इंतजार रहत रहिस हे। हमन तो जब छोटे छोटे रहेन तो हमन ला में पैसा नहीं रहत रहिस हवय गणेश ला के, पंडित बला के, दक्षिणा, पूजा वूजा करवा के। तो हमन का करत रहेन, ताजा मिट्टी लावन, मिट्टी के गणेश बनात रहेन, गणेश बना के बैठा के लिपा पोती करके ओला बढ़िया सजा के अपन बड़े भाई मन में रख देते। उंखरो संग म उंखर गणेश के पूजा होता, हमरो हो जावे, हमार पूजा होवे त लेके हमन बैठा देवन, बैठा के बढ़िया से 11 दिन रखते नहू ला। ऐसे तैसे करके हमन पहली जब पैसा नहीं रहिसे, अब जब कुछ दू चार पैसा कमाए चालू करें तो फिर बड़े गणेश बैठाएं, बड़े गणेश बैठावन, बड़े पंडाल बनावन हमू मन, बड़े भाई मन के देख देख के हमू मन गली में आगे, मतलब गली में आगे मतलब ऐसे आगे नहीं रे भैया, गली में बैठा लगे, घर गली कठेरा में बैठावन, अब गली में बैठा, गली में बैठावन तो फिर है ना, ओखर लिए पंडाल बना, लकड़ी ला, लकड़ी चोराए ला, है ना, तो सब जिन आधा काम चोराइए चोराई बीतथे, आप मन खुदे पता हवय, है ना। रात होई त खीरा चोरा, तो ओखर बल्ली ल चोरा, ओखर बांस ला चोरा, बोरा चोरा, ये चोरा, सब चोरी चेराकी में ही चलथे। तो फिर चंदा कटवा, लेना गा, काट देना गा, 10 काट नहीं क्या, 20 काट, 30 काट। अब ये सब, लेकिन गाँव के बहुत, बहुत, बहुत वो जिंदगी रहिसे, बेस्ट जिंदगी यार। शाम होते आरती पूजा, पूरा गाँव मिल के आरती पूजा करते। मिले के बाद फिर आरती देखाल जाते, आरती आहे। कई झन मन तो बतात हूँ प्रेम प्यार से देथे, तो कई झन मन ओ पारा मढ़ाए है, ये पारा आरती मांगे लाथे, हैं? और खीरा रोज के खीरा के प्रसाद देथे। अरे भाई, अतना वो गारी गारी नहीं रहिसे, अतना अच्छा लगे वो गारी सुन के, बता नहीं सकन। संगवारी हो, वो समय तो पल, वो पल, वो समय वापस अब तो नहीं आ सके, लेकिन आप मन में गोठियात ये सके हूँ ताकि कुछ क्षण के लिए आप और मोला खुशी मिल सके, ओला याद करके। संगवारी हो, वो पल आप मन ला खुदे आपो मन जिए हो, आपो मन से होए होही, ईमानदारी से बताहा, वो जिंदगी आप मन दोबारा अगर मिले जीना चाहत हो नहीं, ईमानदारी से बताहा, है ना यार? लेकिन हो नहीं सके। शादी के बाद पूरा जिंदगी जज्बात सब बदल जाथे, है कि नहीं? आप मन ला तो अच्छा से पता है। संगवारी हो, आप मन ला ईमानदारी से बताओ, वो जिन गणेश के 11 दिन कोनो होली दिवाली ले कम नहीं रहे। हैं, एक एक पल कितना गारी खाथन घर से जा जाके, घर के काम बुता ल त्याग देथन, हर चीज, दुनिया के हर चीज ल त्याग देथन। 11 दिन तन मन धन से बब्बा के सेवा करथन, है ना? लेकिन हाँ यार, निस्वार्थ ढंग से, एकदम निस्वार्थ ढंग से ओखर लिए कितना गारी खाथन, है ना? 11 दिन सुनहरा मौका, जब विसर्जन के पारी आथे तो कसम से बतात हूँ, मैं इतना रोए रहे हूँ, इतना रोए रहे हूँ। जब एक बार बड़े गणेश बैठा रहे हैं, सबसे बड़े गणेश जो गाँव में हमार पहली बार बैठा रहे हैं, उतना बड़े गणेश, और बहुत ज़्यादा रोए रहे हूँ भाई। और मैं तो मैं, मोर संग में पूरा हमार समिति के बहुत ज़्यादा रोवत रहेन। जब जिन दिन विसर्जन के पारी रहिसे, बम फार फार के रोवत रहेन। तो वो पल ला याद करबे ना तो बहुत ही, बहुत, बहुत ज़्यादा अंदर ले झंझोर के रख देथे। संगवारी हो, आपो मन से बीते होही, आपो मन बहुत अति करे हो। तो अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही, ये मोर वीडियो बनाए के मकसद रहिस यही यार, पुराना बात ला, अब ये में तो कोई है ही नहीं है, तो काखर से गोठियाओ? तो यही एक माध्यम है आप मन से गोठियाए और बताए के। संगवारी हो, आप मन ला अच्छा लगिस होही तो कमेंट कर दे, प्यारा से कमेंट जरूर, सब्सक्राइब तो जरूर कर ले हो। संगवारी हो, तब तक के लिए मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, बोली भाषा ला इसने बगराते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।